बमनीन ल कथे, "ओ महाराजिन, काय? ए बरा ल बनाव, मैं नहा के आत हूँ," किहिस गा। बमनीन कथे, "काकर घर?" "तोला का करना हे, काकरो घर के होय, रांधे से मतलब।" बमनीन कथे, "दुए झन तो अन दई, अउ दुए झन अन त काला नान नान बनाहूँ, तेकर ले पांच ठन रोट रोट बना दिस गा, हथौरी चाकर असन बरा, अब्बड़ बरा।" पांच ठन बरा, अउ पांच ठन बरा बनाइस, बाम्हन नहा के आगे, अउ नहा के आइस तब कथे, "ए महाराजिन, काय? दे भात।" अउ भात दे किहिस तहन दू ठन बरा ल बाम्हन ल दिस गा, अउ दू ठन ल दिस तब कथे, "के ठन बनाय हस?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे न।" "नी देन दई, जे खाय आन ते खाय, पांच कहत। हम तेल फूल में जरे हन सरी, हम खाबो तीन ठन।" "अरे मैं मांग के लाने हंव, मोला तीन ठन दे न वो।" "नी देन।" बाम्हन खड़े होगे, "उसने में नी खांव," कथे। "झन खा दई, तोला दू ठन दे हन," किहिस। दू ठन बरा थारी माड़ गे, अउ तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माड़ गे। बाम्हन झलोक नी खाइस, न बमनी झलोक नी खाइस, अउ अगल बगल मुंह करके सूत गे। बाम्हन रिसे रिस में कहि पारिस, "जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही।" बमनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाय बर," किहिस। बमनीन ओती मुंह करके सूते हे, बाम्हन